जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो आज मैं बनात हव पुलाव, वेज पुलाव। तेमे टमाटर, मिर्ची, धनिया, प्याज, आलू सब काट लिए हव। अउ एती बर कुछ खड़े मसाला ले लिए हव अउ बड़ी, सोयाबीन के बड़ी भिंगो दिए हव अउ चावल भी भिंगो दिए हव अउ साथ में गोभी भी काट लिए हव। अउ एती चढ़ा दिए हव कुकर, कुकर में बनाहूँ मैं ह, तेखर लिए। तो कुकर गरम हो गए, एती बर डाल दिए हव तेल। तेल डाले के बाद डाल दूहूँ खड़ा मसाला मन ला, जितना भी लिए हव, लौंग, गोल मिर्च, मतलब काली मिर्च, जीरा अउ तेज पत्ती, है ना। तो एहा भुंजा जही थोड़ा से, ओकर बाद डाल दूहूँ मैं प्याज अउ मिर्ची ला, हरा मिर्ची जो काट के रखे हव ना, ओला डाल दूहूँ। फिर डाले के बाद अच्छा से ओहू ल मैं भूंज लूहूँ, ताकि अच्छा से भुंजा जाए, थोड़ा से गोल्डन हो जाए, है ना, प्याज ह, तब तक, है ना। अउ ओकर बाद फिर डाल दूहूँ मैं ह आलू, गोभी अउ बड़ी ला, ओहू मन ला तीनों ल थोड़ा भूंज लूहूँ। तो एती बर आलू, गोभी डला गे, एती बड़ी भी डाल दियों, बड़ी भिंगो के रख लिए रहेंव मैं ह। तो एती मिलात हव मैं ओमन ला, अउ ओकर बाद भुंजा गे, थोड़ा से भूंज लिए हव, तहाँ टमाटर ला भी डाल दिए हव। अउ ओकर बाद फिर स्वाद अनुसार नमक अउ हल्दी पाउडर, ओकर बाद फिर धनिया पाउडर अउ हल्का से मिर्ची पाउडर भी डाल देहूँ, काबर के कच्चा मिर्ची डाले रहेंव ना, एखर लिए कम डाले हव। अउ एती मैं सबला मिक्स करके थोड़ा से पका लूहूँ, है ना, सबला, काबर के मसाला मन के खुशबू ज़्यादा मत आए, है ना। ओकर बाद फिर मैं डाल दूहूँ भिंगो के रखे रहेंव चावल, ओला, है ना, ओला डाल के फिर ओहू ला मिक्स कर लूहूँ चावल ला भी, अउ फिर पानी भी डाल दूहूँ। अउ पानी डाले के बाद फिर अच्छा से चम्मच चला के धनिया पत्ती जो काट के रखे हव ना, ओला डाल दूहूँ मैं ह। तो एती बर एदे धनिया पत्ती भी ला डाल दियों मैं ह। अउ एला मिला के फिर ओकर बाद फिर ढक्कन लगा दूहूँ अउ फिर दो सीटी पड़ोहूँ, ताकि अच्छा से पक जाए। तो एती बर मैं कुकर के ढक्कन लगात हव, ओकर बाद फिर दो सीटी के वेट करहूँ। तो एती पुलाव मोर बन के तैयार हो गए। कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा।